अस्सलाम वालेकुम नाज़रीन अॼु जी हिन वीडियो में तव्हांखे ॾसींदासीं त कैटियन जी फिल्म अमर पारस। त हिन फिल्म में सतार लाड बिलावल खोखर रूबी अली, हुन खां अलावा जो मेन रोल नादिर हुसैन जो अदा कयो हिन में, ऐं ममताज़ काशली। त हिन में सभिनि खां बहितरीन ऐं सुठी एक्टिंग कंहिं कई त तव्हांखे हिन वीडियो में ॿुधाईंदासीं त हिन जो बहितरीन अदाकार कहिड़ो, जंहिंजी एक्टिंग के काफ़ी पसंदि कयो, हिनखे काफ़ी वोट मिलिया। त तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिन में ममताज़ काशली जीअं हीअ फिल्म लिखी आहे हुनजी एक्टिंग, हिनखे नंढिड़ो रोल ॾिनो वियो, पर हिनखे जेको नादिर हुसैन जो भाउ कयो वियो, हिन जे किरदार खे, हिनजी मॉडलिंग ऐं हिनजी अदाकारीअ खे काफ़ी पसंदि कयो पियो वञे। हिनजे जेका अदाकारीअ खे मजू सतार लाड़ जी ऐं बिलावल खोखर जी अदाकारी खां मथे पियो चयो वञे त हिनजी बहितरीन अदाकारी हुई ऐं हिनजो जेको रोल हो उहो बहितरीन पंहिंजो निभायो। त ममताज़ काशली हूअं त एतिरा ड्रामा न आहे भरींदो, पर हिन फिल्म में हिन काफ़ी सुठो कमु कयो आहे। उमेद था कयूं त हिनखे ॿिया भेड़ा ई रोल मिलंदा सिंधी ड्रामनि में। त इहा ई अॼु जी वीडियो।